महाराज की जय। धन्य आज दिन। स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझ्या सर्वाई लोका, सर्व ये ठिकाणी रूपन नायक, कारभारी, पुढारी, वसे पदाधिकारी आणि ज्येष्ठ आणि श्रेष्ठ हमार रामरावजी महाराज बेसताणी आपणे मुंडाग आछे तरीकार विचार मांडो। समाजेर कधीतरी आपणे सद्गतीन ले जायेर छ। युट्यूब उपर कार्यक्रम छ। वा। आणि याडी जेर दे बेटा, दी बेटा आणि एक बेटी आणि तीन बेटीरो, तीन बालबच्चारो परिवार। वा, वा। आणि जेरो महादेव पति ऊ बी जागृतच छ। तो आवडा परिवार छोड देन चलेगी, वो बालबच्चान विचारो की याडीर किंमत काई होच। आज वो याडीर किंमत मळच काई? मळेनी। याडीर माया मळच काई? मळेनी। बेटीर माया? हा, हा। बेटी याडी केन केर आवाज छेनी। आज बंद वेगो। हा वे। आज येती वजा वेगो 12वीरो कार्यक्रम मांडे। हा। हमार मातोश्री काई छ बापू? हा? हा, सजूबाई जयसिंग चव्हाण। आणि इथे माता दी चाकेर एक चाक वडगी, एकी चाकेरो माटी। कदाई कसोई का रेयेनी मनख्यान जन्मेर जोडा शेवट घेतो। हाऊ, जन्म त्याचे मूळ पाहिले शोधुनी, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी, आणि नरदेह येऊनी हानी केली. हाई हानी कना विये, काळ कना छापा मारे, हाई तमेन हमेन समजन छेनी। म जन्म सरळ छ, पण मरण आडम दिडम छ। ये याडीन म मरेवाळ छू केन पेरेन गी काई? कोनी। जना दोई जणा बडे प्रेमेती खेतेर माई जाणो, खेतेर माई बीज पेरणो, वर हातेर एक वस्तु मेल गियो। हवे। बीज पेरणो। वा। आणि बीज व्हेजार बादेर माई पुन्हा घर मालकेन वाट लगाड देणो, तम जाव घरन। वा, वा, वा। अन काळ रूपी छळीर निमतेती एक बोडीन सोबतेर माई ले जाऊ केन। देखो। वा। काई कच, नको नको मना गुंतू माया जाळे, काळ आला जवळी ग्रासावया। वा। सोपा वाते छे। हा, हा। लेगो कत वु? आवडा झाशी की राणी, ओर नाम आबाल कौतुक सांभळो हमार समजण बाईर। वा। की लोक चमकाई कच होती। आवडा दरारा वो बाईरो, शेष बाई वशी थोडी रच। हा, हा। अरे नी। रे नी। बाई असे है। हा। नारी, नारी, क्या कहते हो नारी, रतन की खान। वा, वा, वा। रत्न सरीक बालबच्चान जन्म देवाळी याडी छ। हा। अन तम हम भळगेचा एक निमतेती। पंढरपुरेर वारीर माई 16 द्वार भगवानेर सारी खुलच, साधू संतेरो जय जयकार चालरो। हा वे। अन ओर माई वो याडी चलेगी छ, याडी साधी सुधी छे। धन्य ते पतिव्रता चाले देवावर सत्ता। उ सतार अभेम चलेगी। हा। हमारे रामराव महाराज के 16 दन लागत, 16 दन, जसे छ वसेच ले जावच। हा वे। कतरा घाट। चार वाटे पैकी पेलीच वाटे ना। ओने विचारते चालच, विचारतेच चाले। जनाती जन्मेन आयेचा, जनाती समजच, जनाती विषय वन पुछते चालच, पुछतेच चाले। कारण अतराच केते हुए मेरे भाइयों, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, जेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार माऊली ज्ञानेश्वरासी। पंढरीनाथ भगवान की जय। राजा रामचंद्र भगवान की जय। बाल ब्रह्मचारी जगद्वंदनीय शिरोमणि संत सेवालाल महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोलो रे भाई माता पिता की जय। सगुणा माऊली। सगुणा माऊली। ए भाई। जशी मर्जी तारी। ओ मकाच गेरो। कबूर गेरी। जगमग तो। पाणी रे करता रे भजन हरी। ओम वडला सो। ओ गोरला सो। ए लिंगुडा सो। जन्म देतानी दुनिया बताई। ओ बाया, बाया, चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती। हा। हमार गोरमाटी एक मूळ धागा छ। हावे। जगत जननी वागेवाळी। हा। हाई हमार समाजेर दिशा भाग कत कत रस्ता छ उंदे सुने पडे हेरेच। हावे। वन वाटते वाळ तू जननी छी। वा, वा, केताणीन। हा। तोन हाक मारे, तोन हाक। ए मारे। अन आता जी कार्यार जे शोभा लायवाळो छ। हा। हमार रामराव महाराज क्यो। काई? ये कार्यार शोभा लायवाळो छ, ये कार्यामा विघ्न हरायवाळो। हा। जेन देवा आदी देव तुची गणेशु, वा। सकल आत्मती प्रकाशु, मने निवर्ती दासु, अवधारी जोजी अवधारी। रुडिया जोरे गणिया गणपती, पिलो पितांबर पेर मेलो। रुडिया। गणपती पिलो पितांबर पेर मेलो। रुडिया जोरे गणेश गणपती। पितांबर पेर मेलो। गणपती पिलो पितांबर पेर मेलो। ए शिव पार्वती रो तू बाळ। वा वा। नाम गाऊ तारो विघ्नेन टाळ। बोला। बालकेन देजो तुई शुभ। अरे भाई। रुडिया जोरे गणेश गणपती। ए रुडिया जोरे गणेश गणपती। रुडिया जोरे गणेश गणपती। अरे, हे, मोदकेरी आवड तोन भारी। वा वा। बेसेन आसन उंदरेरी। वाट वजा जोरे या जोगती। धीरो, धीरो। रुडिया जोरे गणेश गणपती। ए सतबुद्धि रो तू छी मालक। बोला। तारे कन विद्या रो लेख। वा वा। हा, मन दे जोरे तुई शुभ। रुडिया जोरे गणेश गणपती। आहो। आवडा निढाळ चावच म्हणे की आपुलिया जीवेशी वेशी पाहावे. वा, वा, वा। आणि आत्मा सुख घ्यावे वेळोवेळा. हाय। संताची या महिमा, आले बहुताच्या कामा. थोर संताची या महिमा. काई याडीर मरण बी असो नावणो। हाय, हाय। जीवनेर माई। हावे। एक सवळा साजरो करेर छे। जेर सुपुत्र, हाय। जेर बेटा, नाती, गोत, पंतु, सोयरे, धायरे, से कार्यामा। अन मोतेने बी काई विशेष स्टोरी सांभळो मग। हा। काई लोक तो नावडे कोनी कच। कती लोक कतराने मरण वेगो छ। मरणेर काई सनागत री कोनती आजकाल। हा, हा। मनक्या मरगो तो रस्ता पर कन कोनी जारे लोक। कन? जारे कोनी। एन तुकाराम महाराज परमाण दे मेलोच। तुका म्हणे एक मरणची सरे। हा। आणि उत्तमची उरे कीर्ती मागे। वा। वन मेलेर याडी घाशी किराणी, जन्म देवाळे याडी। हा। ओर दुधेम कतरा गमतम छ। हावे। हा? बालबच्चा, परिवार, शेत ताबेर माई रखाडताणी आवडा। हा। केनी दक न द्या, हा, हा। केनी कपडा न धराता, वा। केरी सणगार न देखता, हावे। स्पष्ट केनी न दिसाता मोता होणं, ई काई शोभा छेनी। हा, हा। शोभा छेनी। छे, छे। काई कच? काई? मतलब के संग साथी, वक्त पड़ा तब कोई नहीं। वा, वा, वा। जना याडी डगरगी, कवडा परिवार मोटो छ। हा। दी बेटा, एक बेटी छ, हा। संपावती सरीक। हा। आणि दी बेटा, सारी परिवार कत कत रको। हा। देखो, जेरे कंती जन्म लिदे वो सुद्धा छेटी वेगे। हावे। जेरे कंती जन्म लिदे वो छेटी वेगे। वेगे। जेन कबीरदास महाराज के मेले, मतलब के संग साथी, वक्त पड़ा तब कोई नहीं। हा। डेरा दिया शमशानों में, जलाने वाले लाखों थे। हावे। जलने वाला अकेला, बाळेनच ग्या ये लोक। वा, वा, वा। हाय नासवंत। हा। बाळेन आये लोक। हा। वन बचायेन कोनी आये। हा। तुका म्हणे तुला वाचविना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया। वा। ए पंढरीवाळा, हा। तारेशी कोई छेनी जगेर माई। मनक्या संसार तो करणो, हावे। पण संसार करावा नेटका, परी नसावा फाटका, परी नसावा फाटका। रामराया रे, बेस मारे गाडी रे धुरे पर। बोसेवाळा रे। बेस मारे गाडी रे धुरे पर। बोसेवाळो रे। बेस मारे गाडी रे धुरे पर। आहो। येर साम देखतो जो। हा। रामराया रे, बेस मारे चाल भीनी रे। बेस मारे गाडी रे धुरे पर। आहो, जगत वंदनीय जगतगुरु बाल ब्रह्मचारी संत शिरोमणि। हा। साधु है घर घर में। वाह। फूल है बागों में गुलाब जैसा नहीं, संत है घर घर में रामराव महाराज के जैसा नहीं। वाह। असो संत है निष्कलंक, डिलेन डाग छेनी। हा, हा। कती कचरो छे। छे। कती केरी बाधा छेनी, कती कोर्ट छेनी, कचेरी छेनी, असो वाह। हा। संत विये तो ये गोरमाटी माईरो एक नारा छ। हावे। जगत वंदनीय सेवालाल महाराज। वाह। अन वसो रामराव महाराज। पण आपणेन कळी कोनी मै बदी। हा। आपणेन कळो कोनी। आणि येन केमेलेच मार्ग दावूनी गेले दयानिधी संत ते। हावे। वो वाट वतागे पण वाटेन हम सरळ कोनी चालरे, सरळ कोनी। चाले। रामराया रे। रामराया हो। अरे, पिता परसुया पुतळा उयाडी। वा, वा। ए नानक्या से छोरारी लागी ओन गोडी। हा। बाळ रामरो राम। रामराया हो। आहो, भार फिले आकाशी, चित्त त्याचे पिल्यापाशी। म्हणजे एकच केर छ। जिस वेळेन दशरथ राजा मरगो, दशरथ राजा मरो। अन राम जको बोध गयान ग्यो पिंडदान करेन। हमार डोक डोकरा कत मररे हमनेन पतो छे। हमनेन खबर छे। हमार डोक डोकरार काई नारळ फोडानी। हम सावधान करानी व निवद बतावानी। वो आत्मा आपणेन छोडिये काई? लोक तो याडीरो जीव बेटाम रच, बेटारो जीव याडीम रच, ये परिवारेम रमच। रमच। हा, ई आत्मा छ। हा। पण चित वत रच। काहीतरी छेंडी ती तरी पण रच। हा। पण वन जते ताणी आपण शांत करानी वते ताणी सीमेर भार येईनी। हाव। जर माई गो, कोठडीर माई कोंडा गोर, हा। कोंडा गो। हा। तमार घरेरो उद्ध्वस्त रकाडेनी। हाव। ई आत्मा छ। छ। अरे 99 यज्ञ किदो माटी। किदो रे, किदो। 99 किदो, एकच यज्ञ कमी रे। हा। वो माटीन जागाच कोनी मळी। मळी कोनी। आणि आपण कतरा यज्ञ हेगे बंडू? करो विचार आपण। आपण कुणशी यज्ञ करेचा? हा। पण आपण कुणशी वाटेन जाय? राम राया रे। हो। शंकर दिव्या चव्हाण, रिवाळ रहिवासी आतेरज। वंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव। मेरे भाइयो, जे टाइमेर माई 91 यज्ञ किदो। हा। 99 किदो, पण एक यज्ञ पुण्यती माटी यमपुरीम चलेगो। हा, हेट बेसगो। वर। हेट बेसगो। वर बेसगो। हा। कळशेन जाळो, पुण्यदान करणो सोपा छे। छेनी। कळशेन जाळो माटी। हा। एके खाली एक यज्ञ सारू। देख। माटी हेट आवगो। करो विचार। यमपुरीर माई जान बेसगो तो हमारो दान काई कज्यार माई? हा। ये परिवारेर माई? हा। हमार पुण्य ही छेनी। हा। आणि एने कच नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळती पापे। जन्मांतरीचे। हा। न लगती साहस जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, रामराव महाराज क्यो। हा। ठायीच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा। रामकृष्ण हरी। विठ्ठल केशवा। मंत्र जपावा। हा, हा। राम राया रे। तुझे वाळो रे। हा, हो, असो बाळ। जना पुतळी याडी जन्मेन आये रामराव महाराज, क्रीडागमन करेन लगो आणि रमेन लगो। जना तांडेवाळ लोक, कति विचित्र बाल बच्चा रच भेन काई? हा। घरे माई बी तीन बाल बच्चा जरी तो एक रंगे रेनी। हा, रेनी। जेर जको बुद्धी, बुद्धीचे ते वैभव नाशेल कुमती होईल सद्विक्त। हा। जर बुद्धीर वैभव नाथ महाराजेन कळे। कळे। ई बुद्धी जे छ, नानक्यापणे माईती जे संस्कारच 16 वर्ष ज्ञानेश्वरी छाप नाको। हा। आणि नानक्यापणे माईती जो संस्कार घडावच ऊ बाल बच्चा कन्नाई हेट आळो छे। आयेनी। संगत करना बड़ियों की, बढ़ते बढ़ते बढ़ जाना। हाँ। संधान करना नादान की, घटत घटत घट जाना, घटत घटत। घट जाए। अरे सोने सरीकी जिंदगी छ याडी चलेगी। हाँ। अन आज भगवानेर दरबारेम बेसगी। बेसगी रे। न्याय मांगरी छ, विये पुण्य तो बोल तू आये। हाँ। चोर मनक्या कोई किये काई बा, म चोरी कर मेलो छु के? हाँ। ये जीवनेर कानी छी। हाँ बा। चोर जको चोरी करो कराय मनक्या मक काई। कतराई ये खोटो आडो पडियो, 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 पण हाँ। वरोज खरो करेर देखच। देखच। म चोर के तो बेमुदत महाराज। हाँ। वर न्याय चालरो छ। हाँ। याडी छोडगी, छोडगी देती जान मलगी। याडी छोडगी। याडी छोडगी देती जान मलगी। अरे, माता छोडगी। याडी छोडगी देती जान मलगी। माता छोडगी। याडी छोडगी देती जान मलगी। अरे, तारीख कतरी छ बा? मन काई समझेम कोनी आरो। तारीख, मृत्यु तारीख कतरी? मृत्यु तारीख 3 छ का? 5। तारीख 5 छ का? ऊ काई समजरो कोनी मना। एवढी तीन वता मेलेच। हा? एवढी, हा? आपण मृत्यू तारीख छे। 5 तारीख। तारीख 5 7 मीनाम। स्वर्गाती मुरळी आये कने। फूल पाडगी। माता छोडगी। आहो, तारीख 5, सातवो मीना। हा। अन वो याडीरो मरण। देख कतरा अलग पाडो भगवान। हा। अंतर कर नाकच। स्वतःर बाल बच्चान छेटी कर नाकच। चाल एवढी। हा। दी पोपट र। हा। अन पोपटेर माई एकेरो मरण र न 1000 पोपट र। ओर माई जेरो मरण र ऊ चमकतो हिंडरो। हा। कळपेम घुसरो, कळपेम घुसरो। हा। पण येम ककी एकलो माटी छ। हा। पण येर मन जकोण शे यो आवडा मंदार माई छ। छ। आवडा पब्लिके माईती केनी मरण वाटच काई। जेन समजगो, हा। समजगो तो गरुडेन। हाव। याडीरो मरण समजगो तो गरुडेन। हाव। गरुडेन, गरुड याडीर मरण वळको। याडी केलागो, 3 दनेम जर तार घर कोई जरी आवते विये। हा। हाऊ पण मन केती जो। केती जो। म सावधान रचू। बचायेर प्रयत्न किदे हो। किदे। पण मरेनी। हा। हो, चुक्यावाळो छे, चुक्यावाळो। हो, छे। छे ना। तारीख 5 तिसरा महिनामा। घरदार छेडा नाको ना। भूल पडगी, हो, पडगी। याडी छोडगी। याडी छोडगी। दी बेटा आये जलमेन। भारी सुंदर परिवारमा। दुःख हटागी। हा, हा। याडी छोडगी। हा, हा। हा, हो। छोडगी, भूल पडगी, दी बेटा, दी बेटा सुद्धा ई जागे छे। हा। तांडे मायरो कोई पोतो बी छे। छे, छे। देखो मरण याडी हो, सावधान रेणू कने बी। हा। सावधान रेणू, मनक्या मरणो छ। हा। पण मरणेर एक तरीका देखो, एकू एक मरगी डोकरी। हा बा। पण ओर विचार मांडे सरीक वात छ। आवडा परिवारेमेती बेटा छेनी, बोडी छेनी, हुशेती सणगार किदी याडी। हाव। हुशेती संसार किदी। हा। हुशेती प्रॉपर्टी जोडी, संपत्ती जोडी। जोडी, जोडी। पण शेवटेन कत्त बेटी हो? हा। सेन छोडगी। छोडगी, हा, हा, हा। माता छोडगी। छोडगी। ए सोयरा धायरा आये देखेन। वा, वा। कोई छेनी भी बचायेन। बोला। सुन पडगी। याडी छोडगी। हा, हो। तो ओटा मेर माई चलेगी, सेन छोड दिनी, मालकेन वाट लगाड दिनी याडीन। अन काळेर जे फासो रे, हा। फासो, भगवानेरो फासो निकळेनी। हा, हा। चली चली गी, चालती बोलती डोकरी चली जारी, हा। चालती बोलती। हा, वा। हातेन कोई वायर छ, ई वायरेन पकडू वाटे काई भा। हा, हा। देख, संत के मेलेस, तुकोबाराय क्योच। कच। दुजियाला भ्रांती, हा। भाविकाला शांती, हा, वा, वा। आणि साधूची वृत्ती लीन झाली. झाली. लीन झाली वृत्ती, ब्रह्म ते मिळाले. हा। आणि जळात आटले लवण जसे, जसो पाणीर न्या। हा, वा। फिल्टर हे जासनी मनक्या, वन देखेर गरज छे। छे। पाणीर न्या फिल्टर वे जाणो। हा, वा। वो भगवानेन आवड, जे आवडे मानवाला, हा। ते आवडे देवाला, ते आवडे देवाला। लागी बातनी वोरी बेटीन। ए! छाती मातो लागी रे कुटेन। वा, वा। रोये लागी। ए! याडी छोडगी। लागी बातनी देख बेटीन। छोरी छाती मातो लागी कुटेन। याडी कत गी? याडी छोडगी। हा, हा, हो। चंपावती सरीक बेटी। बेटीर आत्मा जतरा दुखच नी। हा। प्रत्येकेर दुखेनी। हा, हा। कसोई ऐश्वर्य रे तो। हावे। जे नाथ महाराज दर्जा दे मेलोच। दे मेलोच। कन्या सासुरीशी जाये। हा। काई केऊ? कन्या। डोळाम पाणी लेन केऊ। हाव। कन्या सासुरीशी जाये। हाव। आणि मागे परतोनी बा, याडीर काई गमागो बा। मागे परतोनी ज पाहे। हाव। बेटी जर भारत सासरेम जाती विय। हाव। छाती फोडन संत के। के। बेटी सासरेम जावच, सासरो खेवच। हाव। अन आठवण लार मायरेर करच बेटी। करच। बेटी। हाव, हाव। मायरेर आठवण। करच। बेटी करच। हा। अन दुःख कत भोगच सासरेमा। हाव। अन सुख कत मलावच। हाव। मायरेमा। भेना। काई कच वो? धने केणु देख रे बेटीना। आज याडी चलगी छोडन। असो पाडगी। याडी छोडगी। असो छेनी जको घर को दुख। बोला। सोयरा धायरा आवगे या मुबा। वा। आहा, सुनो पाडगी। याडी छोडगी। जेडा मे छोडगी आणि बेटीर याडी जर रक्षबाईर वेगी केते बरोबर बेट आहा रे। हाल। याडीर जीव, बेटीर जीव रेनी। रेनी। बेटी, हा। छाती मातो कुटताणीन जत याडी देहांत वे मेलीच। हा वा। वत कन्ना जाऊ। हा। पकेरी वांग जीव घुमच। हा वा। असो एक जीवे मायरो जीव। छ। उ बेटी धासन आवच अन आंताणी क्रोध किदी, याडी। हा। आज हमारो ये चव्हाण परिवारेरो हा। आंगणो सुनो करगी, आंगणो सुनो। करे। ए तो तमना छोड गयो रे, ए कुड़ी आत्मा छोड गयो। तो तमना छोड गयो रे, कुड़ी आत्मा छोड गयो। तो तमना छोड गयो रे, कुड़ी आत्मा छोड गयो। तो तमना छोड गयो रे, कुड़ी आत्मा छोड। एक कुड़ी माईरो आत्मा जर चलो गो तो कोई कामेरो छे। आहा। कतरा कपडारो सोंग। एक शरीरेर स्वाभिमान। हाव। नाशिवंत, नाशिवंत देह जाणारे सकळ। हाव, हाव। आणि आयुष्य का तो हा। काळ सावधान। हाव। आपण काळ वाट देखरोच, सुतळी वाट देखरीच, सोयरा कपन, हा। 1 रुपया सुद्धा आयनी। आयनी। कपन लकडी लावाळ बी दुसर। हा। वटावाळ दुसर। हाव। बाळेवाळ दुसर। हाव। बेटा फक्त अंगार लगाडे। देख। काई छेनी। कोई नहीं जग में तेरा मेरा, कौन किसी का प्यारा। हा। कोई छेनी रे। छेनी। ए जगेमा आपणो कोई छेई, जगेमा आपणो कोई छेनी। छोड गयो रे थोडी आत्मा। तो तमना छोड गयो रे। कुड़ी आत्मा। सुंदर जन्म मळो आपणेन। एक दन जाणो तोन मन रे। ए आजो मुंडेती रे बोलाना। नाम रे काढो लार बेननी रे। कुड़ी आत्मा छोड गयो। तो तमना छोड गयो रे। कुड़ी आत्मा छोड गयो। आहो। मायरो तोता डगर गो तो आता कोई केरी छेनी, गाडी बंद पड जाय मेरे भाइयो। हा। टाइमेर अभावी। हा। हमारा रामराव महाराज ब्रेक लगाड दिनो, हमने भी काहीतरी हा। भ्रांत चावच, जेन कच जैसी गंगा वाहे जैसे ज्याचे मन, हा। भगवंत जाण तया जवळी। भगवान पंढरीरो राणा, मार मातान त्रिकाल शांती देणो, वा, वा, वा। जाग सद्गतीर देणो। हा। ये ग, ये ग विठा बाई। बोल, बोल। ये ग, ये ग विठा बाई। ये ग, ये ग विठा बाई। अरे। ये ग, ये ग विठा बाई। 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 चाल भाई। विठा बाई। ये ग, ये ग विठाबाई, माझे पंढरीची आई. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, तुम्हा सहित बा यावे, माझे रंगनी रंगावे, माझे रंग तुझे गुणी. आहा. मने नाम याचे जनी, मने नाम याचे. देखो, वेगी जको सेवाच मेरे भाइयो। हा। आता मारे कार्यक्रमेन माघार आलू छू। हा। आणि भूल चढ मज पामर अशी काय थोरपणा आणि पायीची वान पाय बरी। पाय बरी। आणि आता मारे कार्यक्रमेन ब्रेक लगाडू, जास्त न बोलते बी येतो। हा। आंगेर महान महात्मा छ, आचे विचार मांडिये। वा। शांत रीती, शांत बेसणू, आचे विचार मांडणू समाजेर गरज छ। आज काही हमार समाजेर सद्गती नशा पाणीम जादा छ। एर ऊपर काही चर्चा करिया आपण, महान महात्मा आमेले छ। काही आचे विचार देवण घेवण करणू मतवेर छ। हा। आणि भजनेर रुपेर माईच आपणेन सांभळेन मळच। हावे। वाते हम केरे जको तमारेच कन पडी, हर घरेम छ। पण भजनेर माध्यमे माईती शक्ती स्टेजेर छ। वा। आणि काहीतरी निमतेर छ। हावे। ये वाते के सारू।